हेलो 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 सुनै छ सुनै छियै बात होने सुनो हुसैया सब कमैया जाय छ तोहर कवन पता में ठीक छै सुनाबै भैया हाँ सुनो हुसैया सब कमैया जाय छ तोहर कवन पता में भेजै छी सजनी 10,000 अच्छा भेजा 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 न तो बउआ के बिस्कुट चाही अच्छा। तोरा माई के बीड़ी चाही देवर ननद के संगे आहा। पिया हमरो किछ चाही बउआ के बिस्कुट चाही हो हो। तोरा माई के बीड़ी बुझ चाही गेलियो। देवर ननद के संगे पिया हमरो किछ चाही बैठ गेलैया खर्चा अई बेर पिया सबटा कपड़ा लता में भेजै छी सजनी 10,000 ओहो भेजबो करबा कि कहबे ता करबो कल गेल रहे बाबू हटिया अच्छा। एगो कीन के ललकै पटिया सुना सुना धर्मेंद्र है हो हमर एगो बतिया गाम के हाल चाल के ना कल गेल रहे बाबू हटिया अच्छा। एगो कीन के ललकै पटिया सुना सुना धर्मेंद्र है हो हमर एगो बतिया आइल रहे अगुआ परसू भोरे तोहरा अपना बहिन कथा में भेजै छी सजनी 10,000 ठीक छै अच्छा